हाय फ्रेंड्स, राउर मन के फिर से मोर यूट्यूब चैनल नया डहर में स्वागत जाना। हमिन केर भारत देश स्वाधीन होय केर आगे हमिन केर जाइत केर नेता तथा वीरमान इंग्राज केर विरोध में विभिन्न टाइम में विभिन्न हमिन केर जाइत केर नेतामान संग्राम कर रहन, किंतु भारत केर इतिहास में वो महान वीरमान के जगह नहीं दे केर जाने आज हमिन उमन के सेक्रीफाइस तथा संग्राम के हम जान नहीं पाते। तो मैं राउर मान गिलाकेर जने वह रकम एक वीर बुधु भगत केर जीवन से जुड़ल केटमान जानकारी राउर मान केर जने लेके आहो। रांची जिला केर एक सिलागाई गांव में 1792 सन केर 17 फरवरी में एक उरांग जाति केर घरे बुधु भगत केर जन्म हो रहे। इंग्राज केर अत्याचार तथा शोषण केर जाने 1831-32 सन में बुधु भगत के नेतृत्व में कोल विद्रोह तथा लकड़ा विद्रोह हो रहे। युद्ध में हर एक मानुष केर साथ पाइक केर जाने वो युद्धटा आस्ते आस्ते रांची लाहरदगा गोटे एरिया में फैल जाए। और वो युद्ध में बहुत बार तो बुधु भगत के इंग्राज सेनामान चारों बाटे से घेर लेते रहे, किंतु बुधु भगत के चालाक के जने वो इंग्राज के सेनामान के आँख में धूल छीट के निकले में सफल हो जाते रहे। 1832 सन के 13 फरवरी में एक घमासान युद्ध है। वो युद्ध में इंग्राज सेना के बंदूक के गोली से हमिन के वीरमान शहीद होए लगा हल। और वह युद्ध में हमिन के वीर बुधु भगत भी शहीद हुए। 29 फरवरी 1832 सन में बंगाल के एक न्यूज़पेपर हरकरा के न्यूज़ मते हमिन के वीर बुधु भगत के काटा हुआ सर के एक इंग्राज कमिश्नर के सामने पेश करें। 17 फरवरी में हर साल झारखंड में बुधु भगत के जन्म जयंती धूमधाम से पालन करें। तो राउर मान के मैं आज ये वीडियो में इतना ही बातें सुनाबो। और नेक्स्ट वीडियो में नेक्स्ट टॉपिक के रूप मैं राउर मान के बताबो। तो जाते जाते मैं राउर मान से अनुरोध करबो मोर ये नया डहर यूट्यूब चैनल के लाइक सब्सक्राइब तथा शेयर और कमेंट करना नहीं भूलाबा। धन्यवाद, बाय।